यार को हमने जा बजा देखा, कहीं जाहिर कहीं छुपा देखा। कभी वो बादशाह तख्त नशीं, कभी वो बादशाह तख्त नशीं, कभी कासा लिए गदा देखा। मेरी गाड़ी चला कर तू निकला है रे किस ओर, मेरी गाड़ी चला कर तू निकला है रे किस ओर, मेरी गाड़ी चला कर तू निकला है रे किस ओर। डगर डगर मेरा डेरा आंगन आंगन में हरियो, डगर डगर मेरा डेरा आंगन आंगन में हरियो। खुद से पूछ के देख कभी तो मैं परदेसी को, राखा तू किस कारे तेरा राखा कौन। मुझसा नहीं कोई यूं तो हर किसी के अंदर में, मुझसा नहीं कोई यूं तो हर किसी के अंदर में, मुझसा नहीं कोई यूं तो हर किसी के अंदर में। उनके आगे कुछ भी नहीं, कुछ नहीं के आगे मैं। तसव्वुफ नेक अमाल के जरिए कुर्ब इलाही पाने का नाम है। तसव्वुफ की बुनियाद ख्वाहिशात नफसानी से जुदाई बरतने पर कायम है। तसव्वुफ के लिए रियाजत नफ्स, रूहानी मशक्कत और जिक्र फिक्र लाजमी है। फिक्र की इब्तदा नरमी और मदारात से होनी चाहिए। इसी से पाकीज़गी का जौहर हाथ आता है और मोहब्बत पैदा होती है। जिंदगी एक जहद मुसलसल है। जिंदगी को तभी कामयाब करार दिया जा सकता है कि जब मन और तन की ख्वाहिशात नफसानी बस में की जाएं और अपनी पुरस्रार जात में पिन्हा अबदी नूर की शाओं का पता पाया जाए। इरफान जात का यही फित्री जज्बा है जो इंसान को हुस्न खुल्क, तहजीब नफसी, सब्र तहम्मुल जैसी इंसानी सिफात की जानिब रहनुमाई करता है। और यही सिफात इस दुनिया को निजामी इंतशार से महफूज रखती हैं। जितने भी कल्चर हैं उनमें साधु संत दरवेश फकीर ये हुआ करते हैं, मांग्स इबादत करने वाले होते हैं। जहाँ तक तसव्वुफ का ताल्लुक है, इसे कहते हैं इस्लामिक मिस्टिसिज्म। जो मिस्टिक इस्लाम मुसलमान जिनका ताल्लुक मज़हब इस्लाम से है। अगर आप इसकी इब्तिदा देखें तो हमें पता चलता है असहाब सुफ़ा से। असहाब सुफ़ा वो कौन लोग थे? फ्रेंड्स ऑफ द प्रॉफिट वो कौन थे? हमारे हुजूर के जो उनकी फिदाई, उनसे मोहब्बत करने वाले थे। उनकी जगह आज तक मस्जिद नबी के बाहर महफूज रखी गई है। कहते हैं असहाब सुफ़ा में वो लोग थे दिनों रात खुदा की याद में मगन रहते थे। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अहद में दरवेशों और फकीरों की एक जमात ऐसी थी जो हर वक्त जिक्र खुदाबंदी में मस्त रहती थी। उनकी तादाद में बदस्तूर इजाफा होता गया और आगे चलकर वो सूफी कहलाए। ये काफिला अरब से मिस्र, तुर्की, शाम, इराक और वहां से ईरान तक पहुंचा।
پہلا شخص جس کو اسلامی تاریخ میں صوفی کے لفظ سے پکارا گیا غالباً ہاشم الصوفی تھا۔ اس وقت صوفی کے معنی تھے وہ شخص جو زہد عبادت میں اپنا وقت گزارے، سادہ لباس پہنے اور سادہ کھانا کھائے۔ اس کے بعد صوفیت کے قواعد اور اصلاحات دھیرے دھیرے مستحکم ہونے لگے، یہاں تک کہ تیسری ہجری تک آتے آتے تصوف نے اسلامی روحانیت کے ایک باقاعدہ مکتب کی شکل اختیار کی۔ تصوف کی دنیا میں یعنی 3 سٹیجز پورے کرنے ہوتے ہیں۔ ایک سٹیجز ہے جو پہلا سٹیجز ہے وہ فنا فی المرشد ہے، جو آپ کا ٹیچر ہے اپنی پرسنلٹی کو اس کی پرسنلٹی میں مدغم کر کے فنا کر دینا۔ دوسرا سٹیج ہے فنا فی الرسول، یعنی رسول اکرم سے جو ہمارے پاک پیغمبر ہیں ان سے محبت رکھنا اور اپنی ہستی کو مٹا دینا ان کی محبت میں۔ اور تیسرا سٹیج فنا فی اللہ ہے۔ تصوف کی ایک قسم وہ ہے جسے باطنیت کہا جاتا ہے۔ غرض تصوف کا جو روپ دنیا میں متعارف ہوا نہ صرف مختلف ادوار سے گزرا بلکہ جن جن ممالک سے ہو کر آیا تھا وہاں اسلام سے قبل پائے جانے والے مذاہب، نظریات اور فلسفوں سے بھی متاثر ہوا۔ کشمیر میں تصوف کی آمد دیگر ملکوں کے ساتھ کشمیر کے تجارتی تعلقات کی وجہ سے بہت پہلے سے تھی، لہذا ایران و خراساں سے تصوف کا یہ فلسفہ جن ملکوں تک پہنچا ان علاقوں میں بدھ مت کا بھی اثر رہ چکا تھا۔ تصوف نے یوں مختلف رنگوں کی قوس قزح بنا لی۔ صوفی نے کئی اشغال، کئی مراقبے جو ہیں وہ کی ہیں۔ مراقبہ ایک طرح کا میڈیٹیشن ہے کہ آپ اپنی آنکھیں بند کر لیتے ہیں، پاک و صفا جگہ پر بیٹھتے ہیں اور آپ نے پاک و صاف کھانا کھایا ہو اور پاک صاف جگہ پر بیٹھے آنکھیں بند کر کے آپ تصور میں اپنے یہ 2 آنکھوں کے درمیان جو جگہ ہے اس میں آپ دیکھ لیں، روشنی کو ڈھونڈیں، خدا تعالیٰ کے نور تجلی جو ہے اس کو دیکھ لیں، یہ ڈھونڈیں، یہ مراقبے میں ہے، دیدار حاصل کر لیں۔ صوفیوں کی اصطلاح میں شریعت، طریقت اور حقیقت تصوف کے مدارج ہیں۔ جب یہ مدارج طے ہوتے ہیں تو انسان میں خود بخود معرفت آتی ہے۔ شریعت، طریقت اور حقیقت کیا ہے؟ علماء تصوف نے اس کی تعریف یوں کی ہے۔ شریعت حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کے اقوال ہیں، طریقت ان کے افعال اور حقیقت ان کا حال۔ راہ حق کے طلبگار کا پہلا مرحلہ اور مرتبہ شریعت کا راستہ ہے۔ شریعت کے احکام پر پابندی اور بلند ہمتی سے عمل کرنے کے نتیجے میں اس پر طریقت کا راستہ ظاہر ہوتا ہے۔ طریقت دل کا راستہ ہے اور اصلاح باطن کا نام ہے۔ سب سے پہلے یہ ہے کہ وہ نفس کو پاک کرنا، صبر کی تلقین کرنا، یہ جو آپ کا استاد ہے وہ آپ کو بتا دیتا ہے، صبر و رضا، اور اپنے صاف کھایا جائے، نیک کھایا جائے، نیک خیالات رکھے جائیں، صاف پاک کپڑے پہنے جائیں، اب جسم کو صاف، گندی چیزوں سے پرہیز کیے جائے، گندے خیالات سے پرہیز، یہ جو ایک ٹریننگ ایک طرح کی دی جاتی ہے۔ اس کے بعد ہوتا ہے جاروب کشی، یعنی دل کو صاف کرنے کا طریقہ۔ اس میں وہ آپ کو کہتے تھے ذکر،
जैसे ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा, जिक्र करते जाइए, दिल को सफ़ा किए जाए। तो इसका जो मंबा है कि दिल है, ये जी एक तख्त है जिस पर खुदा तआला बैठा है। तो आपके बीच में ही, आपके दिल में ही है खुदा, जिसको आपने पाना है। लेकिन ये कैसे पा सकते हैं, इसके लिए उन्होंने वसीला रखा है कि इश्क रसूल, उसके आप आशिक बने, अपने रसूल पाक से मोहब्बत करें और इस मोहब्बत में गर्क हो जाएं और अपने आप को फना कर लें। तब जाकर आप वो तजल्ली आपको होगी, आपको रोशनी मिलेगी, आप कुछ हासिल कर सकेंगे। तो ये है तसव्वुफ। तरीक़त के हुकूक पूरा करने से पर्दे और हिजाबात दूर हो जाते हैं और दिल हक़ाइक़ के नूर से मुनव्वर हो जाता है। औलिया-उल्लाह का आलम निहायत ताबनाक होता है। उनके दिल आईने की तरह साफ और शफ़ाफ होते हैं, जिन पर अल्लाह के नूर का अक्स पड़ता है। वही नूर आलम ज़हूर में उजाला करता है। दोस्तान खुदा जाहिर की आंखों को बंद करके दिल की आंखों से देखते हैं। यूं वो पोशीदा हक़ाइक़ की एक वसी व अरीज़ दुनिया का नज़ारा करते हैं। यही वजह है कि औलिया-उल्लाह के दिलों में किसी किस्म की वहशत या दहशत नहीं समा सकती। तसव्वुफ की किताबों के मुताबिक अहादीस कुदसिया में अल्लाह ताला ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़बान अक़दस से औलिया अल्लाह और बरगुज़ीदा बंदों की तारीफ़ें की हैं और उनकी शान को वही खफ़ी में यूं अदा किया है। हाँ, नेकोकारों को मेरी मुलाकात का बेहद शौक होता है और मुझे भी उनके साथ मिलने का इससे बढ़कर शौक होता है। जिसका मौला है उसका सब कुछ है, यानी खुदा का महबूब मुख्तार भी होता है, जो चाहे करे। जब मेरे बंदे पर मेरी जिक्र यानी याद हक गालिब आती है तो वो मेरा आशिक हो जाता है, फिर मैं भी उसका आशिक हो जाता हूं। जिसे मेरी मोहब्बत ने कत्ल किया वो मेरी जात में जम हो गया, यानी शहीद इश्क मुझसे मिलेगा। ऐ अहमद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मेरे पास एक शराब है जो मैंने अपने दोस्तों के लिए तैयार कर रखी है। जब वो पीते हैं तो मस्त हो जाते हैं और जब मस्त हो जाते हैं तो इश्क करते हैं और जब इश्क करते हैं तो तौबा करते हैं और जब तौबा करते हैं तो साफ हो जाते हैं और जब साफ हो जाते हैं तो वासिल हो जाते हैं। बस उनमें और मुझ में कोई फर्क नहीं रहता। जिसने मुझे ढूंढा उसने मुझे पाया और जिसने मुझे पाया उसने मुझे पहचाना
और जिसने मुझे पहचाना उसने मुझे दोस्त रखा। जिसने मुझे दोस्त रखा उसने मुझसे इश्क किया, और जिसने मुझसे इश्क किया फिर मैं उसका आशिक हो गया। बस जिसका मैं आशिक हुआ उसको मैंने कत्ल कर डाला, और मैं खुद ही उसका बहा लहू बन जाता हूं। यूं यकसानियत और यगानगत जाहिर हो जाती है। औलियाउल्लाह मेरी कबा के नीचे हैं। उन्हें मेरे और मेरे औलिया के सिवा कोई पहचानता नहीं। मेरी उम्मत में कम से कम 40 आदमी हजरत इब्राहीम अलैहिस्सलाम के हक पर मौजूद होंगे। मेरा बंदा हमेशा नवाफिल से मेरा कुर्ब हासिल करता रहेगा। हाथ है अल्लाह का, बंदे मुमिन का हाथ, गालिब व कार आफरीन, कार कुशा, कार साज। यहां तक कि मैं उसको दोस्त रखता हूं, और जब मैं उसको दोस्त रखता हूं तब मैं उसके कान, उसकी आंखें, उसके हाथ और उसकी जबान बन जाता हूं। फिर वो मुझसे सुनता है और मुझी से बोलता है और मुझसे ही पकड़ता है। यानी उसके आज़ा खुदा के आज़ा होते हैं। खुदा का वली सब्र ज़ब्त के साथ अपनी जिंदगी गुजारता है। मोमिन के ताड़े से डरो, वो तो खुदा के नूर से देखता है। यानी उससे कुछ भी पोशीदा नहीं। मोमिन दोनों जहां में जिंदा होते हैं, यानी सिर्फ नकले मकानी करते हैं। दूसरी हदीस में आया है कि मोमिन औलिया हरगिज नहीं मरते, बल्कि वो एक घर से दूसरे घर में मुंतकिल होते हैं। औलियाउल्लाह तत्हीर कल्ब, तज़किया नफ्स और जिस्म की ज़ाहिरी और बातनी सफाई हासिल करने के बाद सुलूक की मंजिलें, रूहानियत और इरफान की बुलंदियां तय करते जाते हैं। यहां तक कि वो उस मकाम में दाखिल होते हैं जहां पर वो ला फर्क बीनी और बीनहम के मर्तबे से सरफराज होते हैं। उसके बाद लाफानी जिंदगी गुजारते हैं जो इंसानी अक्ल शऊर से बालातर है। फिर उनके लिए किसी किस्म की फिक्र या तशवीश का या मरने का खदशा नहीं होता, बल्कि वो नकले मकानी करते हैं। ये सिर्फ जिक्र इलाही और इताअत शरीयत ही है जो इंसान को कामिल और अशरफ बना सकती है। इल्म इरफान के हुसूल की नौइयत दो तरह की होती है। एक है कसब कशिश, इसको किसी कहते हैं। इसकी सूरत यह होती है कि तालिब इल्म इरफान किसी उस्ताद के सामने ज़ान व अदब तय करता है, बैयत करता है और उससे इल्म अमल के असबाक दर्जा बदर्जा हासिल करता है।
پڑھتا ہے اور دہراتا ہے، اور کافی وقت کے بعد، خوب محنت و مشقت کرنے کے بعد کچھ علم و عرفان حاصل کر لیتا ہے اور عالم و عارف کہلاتا ہے۔ دوسری نوعیت لدنی ہے۔ لدنی کے معنی پاس یعنی نزدیک کے ہیں۔ لدنی وہ چیز ہے جو اللہ تعالیٰ اپنے پاس سے محض فضل و کرم سے کسی کو اس کی تلاش و طلب، کوشش و کشش، کرب و کمال کے بغیر ہی مفت میں عطا کرے۔ اسی لیے علم و عرفان لدنی وہ علم و عرفان ہے جو کسی خوش نصیب کو ادھر سے ہی عطا ہوتا ہے۔ کہ ہمارے حضور جو تھے، حضور پر نور جو تھے، انہوں نے حضرت علی علیہ السلام کے کان میں کوئی جسے کہتے ہیں اسم اعظم یا کوئی سیکریٹ ورڈ بتا دیا اور ان کو ورد کرنے کے لیے کہا، اور انہوں نے اپنے جانشینوں کو یہ ورڈ دے دیا۔ اس سے ذکر کا سلسلہ شروع ہوا کہ صوفی میں جو ذکر کا سلسلہ ہے کہ وہ ایک خدا کے پاک ناموں میں سے ان کے نام کا ذکر کرتے رہتے ہیں اور ذکر کرتے رہتے ہیں اور اپنے دل کو صفا کرتے ہیں۔ تو تمام صوفی جو سلسلے ہیں ان کا جو اوپر منبع ہے وہ ہے حضرت علی علیہ السلام، اس کے منبع ہے۔ اور حضرت علی کے بارے میں یہ کہا گیا ہے کہ علی بابا وہ دروازے ہیں اس شہر کے جس کے بارے میں حضور نے فرمایا انا مدینۃ العلم، میں علم کا یہ کیا کہتے ہیں شہر ہوں۔ تو سلسلہ وہیں سے ہے کہ نالج کا شہر حضور ہے اور ان کا دروازہ علی ہے، اس کے بعد یہ تصوف کے سلسلے شروع ہوتے ہیں۔ یہ باطنی عطیہ ہوتا ہے جو یا تو یکدم دیا جاتا ہے یا باطنی طور آہستہ آہستہ باطنی تربیت کے تحت غیر ظاہری واسطے و ذریعے کے ادا کیا جاتا ہے۔ نکتہ تو اتنا ہے کہ ظاہری تربیت اس کے حصول کا ذریعہ نہیں۔ یہودی قوم میں تصوف کے سلسلے کو قبالہ کہتے ہیں۔ یہ ایک قدیم تصوفی سلسلہ ہے۔ علم تصوف کی تاریخ میں بہت سے حوالے ایسے ہیں جن میں ہمارے مورخ یہ ثابت کر چکے ہیں کہ مادی ذات سے کنارہ کش ہو کر عرفان حاصل کرنا بہت آسان ہے۔ ابتدائی دور کے صوفیاء کرام اگرچہ کلیتاً تارک دنیا نہ تھے، لیکن پھر بھی وہ عام طور دنیاوی جاہ و حشم سے ہمیشہ کنارہ کش رہے۔ انہی فیوز و برکات کا نتیجہ ہے کہ اکثر ایشیائی اور افریقی ملکوں میں اسلام کی مشعل روشن ہوئی۔ پیر دستگیر ہے، ان کا بہت بڑا سلسلہ ہے، دستگیری سلسلہ ہے۔ اس میں سلسلہ کبریہ ہے، اب سلسلہ چشتی ہے، ہندوستان میں خواجہ معین الدین چشتی کے جو سلسلہ ہے سلسلہ چشتی ہے، ایسے سلسلے نظامیہ ہیں، یہ مختلف سلسلے ہیں۔ کشمیر میں اس صوفی سلسلے کو سلسلے رشیہ کہتے ہیں، چونکہ ہمارے یہاں جو بزرگ سب سے بڑے تھے وہ تھے حضرت نور الدین نورانی ولی، جسے نند رشی کہتے ہیں۔ رشی کہتے ہیں اس واسطے ہم یہاں سے ہمارا جو سلسلہ تصوف کا ہے اس کو سلسلہ رشیہ کہتے ہیں۔ اب انہوں نے بھی خود فرمایا، اور رشی احمد رشی وہ بھی اس سلسلے اپنے سلسلے کو حضور پاک جو ہمارے پاک پیغمبر ہیں وہاں تک لے جاتے ہیں۔ تو مختلف نام ہیں، اب مختلف سلسلے ہیں، سلسلہ کبریہ ہے، سلسلہ قادریہ ہے، سلسلہ نقش بندیہ ہے۔ سینٹرل ایشیا کے جو جتنے بھی ممالک میں ہیں وہ حضرت نقش بند کا بڑا سلسلہ ہے، بڑے ان کے وہ ہیں، اور یہ یورپ وغیرہ جرمنی اور رشیا میں خاص کر بڑے اس کے سلسلے ہیں، سلسلے نقش بندیہ کے۔
सिलसिला का तल्लक इराक से और क्या कहते हैं मिस्र से और बाकी इलाकों से है। तो बड़े बड़े सूफी बुजुर्ग हुए हैं जिन्होंने अपने सिलसिले कायम किए हैं, लेकिन बेसिकली मकसद वही है कि दिल को पाक व साफ़ किया जाए और इसको इतना पाक व साफ़ किया जाए कि खुदावंद तआला आपका जो दिल है इसके तख्त पर बैठे और आप उसको देख सकें, दीदार हासिल कर सकें, या आपको तजल्ली जो रोशनी है वो हासिल हो सके, नूर हासिल हो सके। हस्त खस्मा दर कमी अलमदद या बादशाह ज़ैनुद्दीन आगे मियानी करम कर रहमत की दरवाज़ मुतराव करम कर फौज की दरवाज़ वितराव शेष सोइल फलातन हर सतस पाव दकहदुन सोइलन रहन बियाव नजरिया शाह ज़ैनुद्दीन नजर कर। यह हकीकत तस्लीम करना पड़ती है कि लोगों के रुश्द व हिदायत के लिए जो रोल शहनशाहों की तलवारों और अस्करियत दबदबे से ना हुआ, वो औलिया इस्लाम ने महज अपने खुलूस, अखलाक और बेलौस नफ्सकुशी से आसानी के साथ अदा किया। इन वलियों और ऋषियों ने अपने अपने इलाकों में लोगों की आड़े वक्त में रहनुमाई की, ऐसी रहनुमाई जो सियासी रहनुमाओं से मुमकिन ना हो सकी, और इस तरह इंसानी कदरों की हिफाजत की और उन्हें आगे बढ़ाया। दुनिया भर के इंसानों को ऐसे औलिया किराम और ऐसे ऋषियों पर फख्र है। मुझको समझने की तेरी हर कोशिश है नाकाम, मुझको समझने की तेरी हर कोशिश है नाकाम, मुझको समझने की तेरी हर कोशिश है नाकाम। खोज न मेरा चेहरा पगले, देख न मेरा नाम, खोज न मेरा चेहरा पगले, देख न मेरा नाम। खुद से पूछ के देख कभी तो मैं परदेसी कौन, राखा तू किसका रे तेरा राखा कौन, राखा तू किसका रे तेरा राखा कौन, राखा तू किसका रे तेरा राखा कौन।